पूजन विधि केर बरस भी मरिया उठान परब अगस्त महीना के 15 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 1 वचन संख्या 39 से 56 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। वो समय में मरियम पहाड़ राज्य में यूदा केर गोटेक नगर जायक लगिन जल्दी से निकल गेला। जकरियस के घरे ढुक के एलिजाबेथ के सलाम करलक। जैसने है एलिजाबेथ मरियम के सलाम सुनलक तैसने है छुआ ओकर गर्भ में उछलक और एलिजाबेथ पवित्र आत्मा से भरपूर हो गेलक। वो गोल कर के कहला, रावरे नारी मन में धैन है की और धैन है के रावर गर्भ के फल। मोके ये सुंदर नसीब कैसन मिलला कि मोर प्रभु के आयो मोर किन आलाए। कारण कि देखो जैसने है राउर सलाम मोर कान में पड़लक तैसने है छुआ मोर गर्भ में रिचे उछलक। और धैन है कि रावरे जे ये विश्वास कर ली कि प्रभु के वचन पूरा हुई चाहिए। ताले मरियम कही उठलाक, मोर आत्मा प्रभु के गुनाइन करे, मोर मन अपन मुक्तिदाता ईश्वर में रिझाए। कारण कि वो अपन गरीब धंगरीन ऊपरे दया के नजर कही रहे। यखन से सो पीढ़ी मोके धैन कही। कारण कि सर्वशक्तिमान ईश्वर मोर लगिन महान काम कही रहे। पवित्र है के उकर नाव, उकर दया उकर भक्त मन के ऊपरे पीढ़ी से पीढ़ी तक होते रहे। वो अपन सवन के दिखाई दे है, वो घमंडी मन के छितिछान कर दे है, वो बलवान मन के अपन गद्दी से गिराई दे है और तुच्छ मन के बाढ़ बनाई दे है। वो गरीब मन के भरपूर कर दे है और धनी मन के जूचा हाथ गुराई दे है। वो हमार पुरखा मन ऊपरे अपन करार के मुताबिक अपन धंगार इजराइल के सहायता कर रहे। वो अब्राहम और उका छुआ पुता ऊपरे अपन जुग जुग ले दया के रियायत कर रहे। मरियम अंदाजी 3 महीना तक एलिजाबेथ संगे रही के अपन घर गोर गेलाक। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संतमैर SVD। आज के पाठ के मुख्य विषय ये है के आयो मरियम के स्वर्ग उठान हमरे के आसरा देवेल की अगर हमरे हों वो क्रे लेखे अपन विश्वास में पोख्ता और बुलाहट में मजबूत रहा बोले पाप और बुराई ऊपर जीता और एक दिन वो कर लेके स्वर्गीय महिमा के पुरस्कार पावा। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है के विश्वास के बल से बुराई ऊपर जीतेक और अनंत पुरस्कार पावेक, अनंत पुरस्कार पावेक। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन खुशी मन से हमार स्वर्गीय आबा ईश्वर के स्तुति और गुणगान करा थी। ये लगिन कि वो आयो मरियम के गत्तर और आत्मा संगे स्वर्ग में उठाई ले गलाएं और अपन बेटा यीशु के अनंत महिमा में भागीदार बना लाएं। आयो मरियम ये महान पुरस्कार पावे के लायक कैसन बन लाएं। जरूर अपन समर्पित विश्वास और ईश्वर के वचनों पर अटल भरोसा करे के चलते मरियम के गोटा जीवन ऊपरे बेस लेके नजर बुलाई के देखाब। मरियम के पूरा जीवन ऊपरे बेस लेके अगर नजर बुलाई के देखाब तब जनाई जायल कि उकर जीवन गोटे विश्वास के यात्रा रहे। अपन जीवन यात्रा में उके कईनो बेर पाप बुराई और बगड़ाई के खराब शक्ति संगे लड़ाई मारे पड़ला। आज के पहला पाठ में सुनाल अनुसार संत जोहान के दिव्य दर्शन, संत जोहान के दिव्य दर्शन में दिस्तर होवाल 7 मूड के बड़का जब्बर डेना सांप दुनिया के तमाम बुराई चाहे खराब शक्ति के प्रतीक है के चिन्ह है के। प्रकाशना ग्रंथ अध्याय 12 वचन संख्या 3। दुनिया में बुराई के ताकत भयानक से भयानक है। उकर ताकत के बुझाक लगिन पहला पाठ बताइल कि ये डेना सांप के 7 मूड और 10 सींग रहे। 10 ठो सींग रहे और ओकर पोचरी में इतना ताकत रहे कि वो आकाश के एक तिहा तेरगन मन के बढ़नाई के धरती ऊपर फेंके परत रहे। प्रकाशना ग्रंथ अध्याय 12 वचन संख्या 3 और 4 के अनुसार ये भाषा के अक्सर अक्सर नहीं ले चाहिए। एकर माने है कि हमार जीवन के सत्यानाश बटे ले और हमार विश्वास के बगड़े लगिन दुनिया में पाप, अनेस, खराबी, दुर्नीति और बाकी बुराई के ताकत मन कितना जोर शोर से काम करे, चाहे वोकर घिंचाव कितना शक्तिशाली है और वो बटे हमार आकर्षण कितना मजबूत और जोरदार है। आज के पहला पाठ में हमरे सुनली कि संत जोहन अपन दिव्य दर्शन में ये गर्भवती महिला के दृश्य के दिखलाए जे छुआ जन्म देवे के दुख से कलेप के चिल्लात रहे। असल में पाठ के मूल अर्थ अनुसार बेर के लुगा पिंधाल महिला आयो मरियम ना लगाई मगर कलीसिया है के यानी विश्वासी मन के समुदाय कलीसिया के एक आयु संगे तुलना करल जाए। चकर सामरे मान सोपकन आयु कलीसिया कहिल कारण कि वो विश्वासी मन के आयु है के कलीसिया शुरू से लेके आज तक दुनिया में यीशु क्रिस्त के सुसमाचार के प्रचार करे के लगिन और ओकर बचन के मनवा मन के दिल में जन्म देवे के लगिन, दिल में रोपे के लगिन। एक आयो जेनियर छुआ जन्म दे बेरा दुख सहेल वह नियर जन्म दुख सहेल माने कलीसिया यीशु के और ओकर सुसमाचार के दुनिया में जन्म देवे के लगिन बहुत दुख सहेल, बहुत कष्ट उठायल। विशेष करके ये बात शुरू के कलीसिया में विश्वासी मानो पर जे भयानक धर्म सतावट होवत रहे उके सूचित करेल। मगर कईनो बरस के पाछे कोई कोई धर्म पंडित मान ये जन्म दुख सहाया महिला के आयो मरिया संगे तुलना कर लाए और कहलाए कि मरिया हो कलीसिया लेके हैं अपन ईश्वरीय बुलाहट के पूरा करे लगिन ख्रिस्त विरोधी ताकत मान द्वारा बहुत सताल गेलाए। धर्म पंडित मान आयो मरियम के जीवन लगिन आज के पहला पाठ के विषय के ठीके लागू करके कहन कि मरियम के वहाँ अपन बुलाहट और मिशन काम के पूरा करे और ओकर अनुसार चले लगिन शुरू के कलीसिया लेके हैं भयानक दुख सहे पड़ला उको बुराई के शक्ति के विरुद्ध और उकर जन्माल छुआ यानी यीशु के नाश करे के ताकत संगे सोप कान लड़े पड़ला, संघर्ष करे पड़ला। अपन अटल विश्वास के बल से मरियम वो लड़ाई में जीतलाए। सेकर से आज हमरे आयो मरियम के जीत के परब मना थी। मरिया उठान पर मरियम के विजय के परब है के हमरे एखन थनिक याद करब। मरियम के अपन जीवन यात्रा में देना सांप यानी बुराई के शक्ति संगे कैसन कैसन लड़े पड़लक। सबसे पहले एक महाराजा अगुस्तुस कैसर के राज हुकुम माने लगिन अपन गर्भावस्था के आखिरी समय में अपन भुइयार गांव छोड़े पड़ला और घर समारी लिखोए लगिन नाजरेत से काफी दूर बेथलेहम जाए पड़ला। दूसरा यीशु के जन्म देवे बेरा अपन निज आदमी मन से तिरस्कार के सामना करे पड़ला। तीसरा अपन छुआ के हेरोद राजा के जान मरवा मन के हाथ से बचाए लगिन परदेश यानी मिस्र देश भागे पड़ला छुआ के धैर्य के राइतो राइत। चौथा यीशु के व्यवहार काम और गोइट के चलते यहूदी धर्मागुआ और समाज के अभिमान से ढेर निंदा बदनाम सहित पड़ला और आखिरी में अपन एकलौता बेटा के एक महादोषीदार लेके क्रूस पर ठोकाई के मोरे के देखे पड़ला। आज केर पहला पाठ बताए कि एक डेना सांप वो महिला के जन्माल छुआ के तुरंत लीले ले जोहत रहे। वह नहीं दुनिया में हाजिर रहा डेना सांप रूपी विषैला शक्ति मरियम के विश्वास के लीले नाश करे लगिन ढेर चेष्टा करला। होले हो मरियम स्वर्ग दूत गब्रियल के सामने ईश्वर के वचन पूरा करे के लगे जे राजी खुशी प्रकट कर रहा है, उकर में तन को हिलो डोलो नहीं होला। जो भी मरियम ओकर जीवन में ईश्वर के शुभ मतलब मन के बेस लेके नी हो बुझ रहा है। त्योले आज के सुसमाचार पाठ में जे लेखे एलिजाबेथ कहलाएं से लेखे वो विश्वास कर लाएं कि ईश्वर अपन वचन के अपन ढंग से और अपन समय में पूरा करबे करबाएं। लूकास अध्याय 1 वचन संख्या 45। सेकर से सत्यवादी ईश्वर पर संपूर्ण भरोसा करके मरियम ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन अपने के सौंप दिलाएं ईश्वर के हाथ में और ईश्वर द्वारा चलाल जाए लगिन राजी होलाएं। वो अपन समर्पित विश्वास और ईश्वर के वचन पर अटल भरोसा के चलते आखिरी में बुराई के शुभ खराब शक्तियों पर जीतलाएं। मरियम आज के सुसमाचार पाठ में खुद कहन कि सर्वशक्तिमान ईश्वर मोर लगिन महान काम कर रहा है, पवित्र है के उकर नाम। लूकास अध्याय 1 वचन संख्या 49। उकर अटल विश्वास और परमेश्वर के वचन पर भरोसा लगिन ईश्वर के बड़का इनाम यानी पुरस्कार दिलाएं। वो पुरस्कार ये है कि उकर मरण के पाछे उकर गतर के सरेक नहीं दिलाएं, मगर उके गतर और आत्मा संगे स्वर्ग उठाई ले लाएं। ये रकम से ईश्वर के पाप बुराई और अनंत मरण से पूरी मुक्ति प्रदान कर लाएं। यह है कि मरिया उठान परब। सेकर से आज के सुसमाचार द्वारा कहल ईश्वरीय स्तुतिगान के गोइट व्यवहार करके हमरे हों ईश्वर के गुणगान करके कहा थी कि सचमुच में प्रभु मरियम लगिन महान काम कर रहा है, पवित्र है के उकर नाम। हमर लगिन हो प्रभु सचमुच महान काम कर रहा है। अगर हमरे मरियम लेके अपन विश्वास के बल से बुराई के ताकत मान के हरवा आज हो हमार दुनिया में कईनो टू डेना सांप के शक्तियां ने बुराई के शक्तियां है जे ख्रीस्त के सुसमाचार के गुण मन के नाश करे खोजेल, जैसन कि पाप, बेईमानी, घुसखोरी, निशाबाजी, अन्याय, दुर्नीति, दलबंदीपन, नफरत, मोबाइल फोन के खराब काम और खराब पिक्चर मन के फैलाए लगिन व्यवहार करे इत्यादि इत्यादि। ये खराब शक्ति हमारे व्यक्तिगत चाल व्यवहार के और आत्मिक गुण मन के हों नाश करे खोजेल। अगर हमारे दुनिया में पाप, खराब चाल और दुर्नीति के कारबार संगे राजी नहीं होविल होले खैनो जन राजी होए लगिन हमारे ऊपर दबाव डालें, चाहे वो मन हमार पासे नहीं हो पाए। जब हमरे मन ईसन परिस्थिति के सामना करिल तब मरियम लेके का हमरे मन अपन बुलाहट में ईमानदार और अटल और पोख्ता रहिल की हमार बुलाहट है के बुराई संगे लड़े, हमार बुलाहट है के बुराई संगे लड़े, बुराई के साथ देवे हमार बुलाहट ना लगे, वो चाल हमार बुलाहट के खिलाफ है के। नमूना लगिन जब जब हमरे समाज में हाजिर रहल निशाबाजी के साथ देविल, जब जब समाज में हाजिर रहल डाइन टोना ही विश्वास के साथ देविल, जब जब घुसखोरी के साथ देविल, जब जब गांव टोली में दलबंदीपन और फुटपाट करैया मन के साथ देविल, जब जब मोबाइल फोन के खराब विचार, खराब पिक्चर और खराब काम फैलाए लगिन व्यवहार करिल, जब जब निंदा, बदनाम, चुगली, चपाटी के बकवासी गोइट मन के सुइन के मुरुख ओके फैलाई देविल, तब तब बुराई के साथ देविल और हमार बुलाहट के रद्दी कर देविल, हमार बुलाहट के रद्दी कर देविल। का हमरे अपन बुलाहट अनुसार चाल चल के दुनिया में यीशु के नाम के साक्षी देविल की। मरियम जे लेके दुनिया में यीशु के जन्म दिलाए से लेके हमरे यीशु के गुण मन के उकर सुसमाचार के गुण मन के हमार माझे जन्म देविल की। इसन जन्म देवे काम में जे संघर्ष करे पड़ेल वो संघर्ष के जारी रखिल की, चाहे तुरंत हार मान के छोड़ देविल। हमार लड़ाई में जरूर आयो मरियम हमार संगे आए। वो जेनियर ईश्वर ऊपरे पुख्ता विश्वास करके खराब शक्ति और दुर्नीति के विरुद्ध लड़ लड़ के आखिरी में ओकर ऊपर जितलाए से लेके हमरे हो अपन विश्वास के बल से एक दिन बुराई ऊपर जिताब, जे लेके गीत में गाविल होंगे कामयाब एक दिन, वो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। मरियम हो आज के सुसमाचार पाठ में देवल ईश्वरीय स्तुति गान में कायन की ईश्वर के करार मन ऊपरे भरोसा करैया मन लगिन वो उल्टा पुल्टा काम कर देवेन। जे मन अपने के बलवान माने से मन के अपन गद्दी से गिराई देवेन, जे मन तुच्छ गनाल जाए से मन के बाण बनाई देवेन, जे मन गरीब है कान से मन के भरपूर कर देवेन, और जे मन अपने के धनी सोचेन धनी मन के जूचा हाथ गुराई देवेन। लूकास अध्याय 1 वचन संख्या 52 और 53। का हमरे प्रभु के करार मन उपरे पूरा भरोसा करिल सेकर से आयो मरियम के स्वर्ग उठान हमार लगिन एक आसरा के चिन्ह है के, कारण कि अगर हमरे मरियम लेके पुख्ता विश्वास करिल और अपन बुलाहट में ईमानदार रहिल होले हमरे हो वो हे इनाम पावाब। सेकर से आइज के परब हमरे के अपन आगाड़ी महिमा के आसरा देखाए। मरियम यखान जहाँ आहाई वहाँ पहुँचे लगिन हमरे स्नान दिन से हैं बोलाल जाए। आइज के परब हमरे के आसरा देवल की हमरे हो मरियम लेके हैं, जब दुनिया के अंत में प्रभु यीशु महिमा के साथ फिर गोइरा भाई तब गतर और आत्मा के साथ स्वर्ग में उठाई लियाल जाब। कारण कि हमरे प्रेरितों का धर्मसार में कहिल कि देह के पुनरुत्थान पर मैं विश्वास करता हूँ या करती हूँ, देह के पुनरुत्थान पर मैं विश्वास करता या करती हूँ। आज के दूसरा पाठ में संत पौलुस कहें कि अंत में ख्रीस्त अनेस के बुराई के सब ताकत मन के नाश करवाएं और सब बैरी मन के अपन गोड़ तरे गिराई देवाएं। आखिरी बैरी है के जे के वो नाश करवाएं वो है के मरण, यानी अनंत मरण। पहला कुरिन्थी अध्याय 15 वचन संख्या 24 से 26 तक। अगर हमरे मरियम लेके ईश्वर के वचन ऊपरे पक्का विश्वास करके ओकर इच्छा के हरेक विषय में पूरा करब होले हमरे के हो वहे पुरस्कार मिलबे करी। हमरे हो अनंत मरण माने ईश्वर से सब दिन लगिन जुदा होए के खतरा से मुक्ति पावब। का हमरे मरियम लेके ईश्वर के वचन पूरा होबे करी से के विश्वास करिल की, का हमरे उकर लेके अपन बुलाहट में ईमानदार रही की, का हमरे पाप और बुराई ऊपरे जित्ते लगिन चेष्टा करिल की, ईसन करा बोले जरूर मरियम के इनाम हमरे के हो मिली। हमार सौभाग्य है कि आइज मरिया उठन परब दिन हमरे हमार भारत देश के स्वाधीनता दिवस मना थी। हमरे जना थी कि हमार देश राजनीतिक तौर से स्वाधीनता पाए होले हो डेना शाम के विषैला शक्ति से स्वाधीनता नहीं पाए, अंग्रेजी सरकार से तो पाए। हमार देश में ढेना सांप के खराब शक्ति के चिन्ह ये है कि धर्म धर्म के बीच नफरत यानी घिन भाव और बैर भाव और फूट सिर जाए, जाइत केर भेदभाव, भ्रष्टाचार, घुसखोरी, उन्नति के बहाना लगाए के मूल निवासी मन के जमीन के लूट पाट, अल्पसंख्या के आदमी मन के अधिकार के लुटे के चेष्टा, देश के विभिन्नता के अस्वीकार करके एक के धर्म विश्वास और एक के किस्म के खाना पीना हो सबकर ऊपर लादे के चेष्टा इत्यादि इत्यादि। अगर हमरे ये विषैला शक्ति के विरुद्ध आवाज नहीं उठा होले डेना सांप अनेक महापुरुष मन के बलिदान से जन्माल छुआ के यानी हमारे भारत देश के स्वाधीनता के और हमार जे स्वतंत्रता के अधिकार हमरे के देवाल जाए वो के डेना सांप खाई देवी। सेकर से एक न्याय, समानता और घुसखोरी से मुक्त समाज गठन करे हमरे सबकर कर्तव्य है के विशेष करके क्रिस्तान मन के विनती। हे आयो मरियम, रावरे के स्वर्ग उठान दिन हमार देश स्वाधीन हो ही रहे। हमार देश लगिन प्रभु ठिन अर्जी करू, विनती करू कि हमार देश रकम रकम के बुराई से मुक्ति पाओ और संपूर्ण स्वाधीनता के डहर में आगे बढ़ो। आमीन।